ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन ह आज लोकसभा म पेश करिन वित्त वर्ष 2026-27 के नौवां बजट। प्रधानमंत्री ह केंद्रीय बजट ल बताइन ऐतिहासिक, त उहें मुख्यमंत्री ह बजट ल विकसित भविष्य के दिशा म ऐतिहासिक दस्तावेज होए के बात किहिन। अउ महानदी, पैरी अउ सोंढूर नदिया के त्रिवेणी संगम म आज ले राजिम कुंभ कल्प के संग 3 दिन तक चलइया सिरपुर महोत्सव शुरू। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन ह आज लोकसभा म वित्त वर्ष 2026-27 के बजट पेश करिन। वित्त मंत्री ह अपन नौवां बजट ल युवा शक्ति संचालित बजट बताइन। ओमन बजट म खादी, हथकरघा अउ हस्तशिल्प ल मजबूत करे बर महात्मा गांधी ग्राम स्वराज पहल शुरू करे के प्रस्ताव करिन। उहें, मेगा टेक्सटाइल पार्क बनाए बर बजट म नेशनल फाइबर स्कीम अउ नेशनल हैंडलूम के संगे संग हैंडीक्राफ्ट प्रोग्राम के कार्यक्रम घलो प्रस्ताव करिन। वित्त मंत्री ह बजट म चुने गे मानदंड के आधार ऊपर उद्यम मन ल प्रोत्साहित करके भविष्य के चैंपियन एसएमई बनाए बर 10,000 करोड़ रुपया के एक ठिन फंड पेश करिन। वित्त मंत्री ह इलेक्ट्रॉनिकी कंपोनेंट्स मैन्युफैक्चरिंग स्कीम के खर्चा ल बढ़ा के 40,000 करोड़ रुपया करे के प्रस्ताव करिन। उहें, खनन, प्रसंस्करण, अनुसंधान अउ विनिर्माण ल बढ़ावा दे बर तीन ठिन केमिकल पार्क बनाए जाए के घोषणा करिन। बजट म मुंबई पुणे, पुणे हैदराबाद, हैदराबाद बेंगलुरु, हैदराबाद चेन्नई, चेन्नई बेंगलुरु, दिल्ली वाराणसी अउ वाराणसी सिलीगुड़ी के बीच सात ठिन हाई स्पीड रेल कॉरिडोर विकसित करे के प्रस्ताव करिन। ओमन बताइन कि सरकार ह विकसित भारत बर बैंकिंग क्षेत्र के समीक्षा बर बैंकिंग ऊपर एक ठिन उच्च स्तरीय समिति बनाए के फैसला ले हे। बजट म वित्त मंत्री ह स्वास्थ्य सेवा के क्षेत्र म घलो कतकोन घोषणा करिन। कैंसर रोगी मन बर 17 ठिन दवई अउ औषधि मन ऊपर मूल सीमा शुल्क ले छूट दे गे हे। उहें, तीन ठिन नवा अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान बनाए जाही। वित्त मंत्री ह बताइन कि सरकार ह खेल क्षेत्र ल बढ़ावा दे बर खेलो इंडिया मिशन शुरू करही। अइसने सरकार ह निन्हाम्स 2 के स्थापना करही अउ रांची, तेजपुर म राष्ट्रीय मानसिक स्वास्थ्य संस्थान मन ल क्षेत्रीय संस्थान के रूप म आगू लाही। ओमन बताइन कि आयकर म कोनो बदलाव नइ करे गे हे, फेर संशोधित रिटर्न या विलंबित रिटर्न दाखिल करे के बेरा ल बढ़ाए के प्रस्ताव करे गे हे। संशोधित रिटर्न दाखिल करे के बेरा ल बछर के बाद 31 मार्च तक तय करे गे हे। संगे संग सरकार ह लाभांश अउ म्यूचुअल फंड आय ऊपर ब्याज कटौती ल हटाए के घोषणा करे हे। एखर अलावा बजट म वायदा कारोबार ऊपर एसटीटी 0.2 प्रतिशत ले बढ़ा के 0.5 प्रतिशत करे गे हे। वित्त मंत्री ह बताइन कि उच्च शिक्षा अउ एसटीईएम संस्थान मन म छात्रा मन के चुनौती के समाधान बर हरेक जिला म नोनी मन बर एक ठिन छात्रावास बनाए जाही। एखर अलावा आईआईएम के साझेदारी म हाइब्रिड मोड म प्रशिक्षण पाठ्यक्रम के माध्यम ले 20 ठिन पर्यटन वाले जगह म 10,000 गाइड के नियुक्ति करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केंद्रीय बजट ल ऐतिहासिक बताए हे। प्रधानमंत्री ह अपन संदेश म किहिन कि ये बजट 140 करोड़ भारतीय मन के उम्मीद ल दर्शाथे। ये बजट ह देश हित म हवय अउ एखर ले देश के विकास ल नवा ऊर्जा मिलही। बजट विकसित भारत के सपना के आधार हे। त उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्रीय बजट ऊपर अपन बात राखत किहिन कि ये बजट भारत के सुनहरा अउ विकसित भविष्य के दिशा म ऐतिहासिक दस्तावेज हरय। मुख्यमंत्री ह किहिन कि ये बजट ह गरीब, किसान, युवा, महिला, मध्यम वर्ग अउ मजूर मन के सफलता बर मील के पत्थर साबित होही। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ जइसन राज्य मन ला ये बजट के सोझे फायदा मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बजट ऊपर प्रतिक्रिया देवत उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि बजट म सबका साथ, सबका विकास के भावना ल केंद्र म राखे गे हे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ बर ए बजट के सबले बड़का घोषणा जनजातीय समुदाय मन के स्वास्थ्य अउ बुनियादी ढांचा ले जुड़े हे। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के संगे संग आठ ठिन राज्य मन म जनजातीय स्वास्थ्य वेधशाला बनाए के फैसला ले हे। एती उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह किहिन कि ये बजट छत्तीसगढ़ के औद्योगिक, कृषि अउ ग्रामीण विकास ल नवा गति दिही। ओमन किहिन कि आत्मनिर्भर भारत के लक्ष्य के मुताबिक औद्योगिक क्लस्टर मन ल एक घांव फेर आगू लाए बर 2000 करोड़ रुपया के प्रावधान ले छत्तीसगढ़ म सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्योग मन ल मजबूत करे जाही। एखर ले स्थानीय युवा मन ल रोजगार के मौका मिलही। अइसने स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहिन कि ये बजट देश के स्वास्थ्य व्यवस्था ल मजबूत अउ सरल बनाए के दिशा म मील के पत्थर साबित होही। एती महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह किहिन कि ये बजट गरीब, किसान, युवा अउ माईलोगिन मन ल केंद्र म राख के तैयार करे गे हे। उहें, भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण देव ह बजट ल मध्यम वर्ग के क्षमता बढ़इया वाले बताए हे। ओमन किहिन कि ये बजट ह विकसित भारत के लक्ष्य के दिशा म एक ठिन अहम कदम हरय। दूसर कोति कांग्रेस ह केंद्रीय बजट ल निराशाजनक बताए हे। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि बजट म स्वास्थ्य, शिक्षा, सामाजिक विकास अउ ग्रामीण विकास ले लेके शहरी विकास तक हर क्षेत्र म कटौती करे गे हे। ओमन किहिन कि ये बजट म बाढ़त महंगाई अउ बेरोजगारी ल रोके के कोनो प्रयास नइ करे गे हे। उहें, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहिन कि ये बजट देश के जनता ल निराश करइया हरय। ओमन किहिन कि शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार बर ये बजट म कुछु नइ हे। महानदी, पैरी अउ सोंढूर नदिया के त्रिवेणी संगम म आज ले माघी पूर्णिमा राजिम कुंभ कल्प शुरू हो गे हे। एखर उद्घाटन अब ले थोरिक देर बाद राज्यपाल रमेन डेका ह करही। राजिम कुंभ कल्प म शाही स्नान बर नदिया म श्रद्धालु मन बर विशेष व्यवस्था करे गे हे। राजिम कुंभ कल्प म रोजेच संझा महानदी आरती के संगे संग सांस्कृतिक कार्यक्रम होही। इही बीच, रेलवे ह राजिम कुंभ मेला म अवइया श्रद्धालु मन के सुविधा बर आज ले 15 फरवरी तक रायपुर अउ राजिम के बीच दू ठिन राजिम कुंभ मेला मेमू स्पेशल रेलगाड़ी चलाए के फैसला ले हे। उहें, ऐतिहासिक अउ सांस्कृतिक नगरी सिरपुर म घलो आज ले 3 दिन तक चलइया सिरपुर महोत्सव शुरू हो गे हे। आज कार्यक्रम के उद्घाटन मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करही। ए दौरान मुख्यमंत्री ह महासमुंद जिला बर 199 करोड़ रुपया ले जादा के विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करही। सिरपुर महोत्सव वाले जगह म सरकारी विभाग डहार ले स्टॉल अउ प्रदर्शनी लगाए जाही। स्टॉल के माध्यम ले लोगन मन ल शासन के योजना अउ जन कल्याणकारी कार्यक्रम के जानबा दे जाही। सिरपुर महोत्सव म पढ़इया छात्र मन डहार ले बनाए गे पेंटिंग प्रदर्शनी घलो विशेष आकर्षण के केंद्र रही। आज ले ही जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म शिवरीनारायण मेला घलो शुरू हो गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दामाखेड़ा म माघी पूर्णिमा के मौका म राखे गे सदगुरु कबीर संत समागम समारोह म शामिल होइन। ए मौका म ओमन संत समागम समारोह बर दे जाए पइसा 50 लाख रुपया ल बढ़ा के 75 लाख रुपया करे के घोषणा करिन। समारोह ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि कबीर धर्मनगर दामाखेड़ा के संत समागम समारोह ह हर साल भव्य होवत जात हे। ओमन बतइन कि दामाखेड़ा के नाव कबीर धर्मनगर करे के बारे म राजपत्र म प्रकाशन बर आखिरी प्रक्रिया चलत हे। माघी पूर्णिमा के मौका म मुख्यमंत्री ह प्रदेश के लोगन मन ल शुभकामना दे हवय। अउ अब थोरकुन समाचार सार म। कबीरधाम पुलिस ह चिल्फी थाना क्षेत्र ले गांजा ले जावत तीन झिन अंतर्राज्यीय तस्कर मन ल गिरफ्तार करे हे अउ रायपुर कमिश्नरेट क्षेत्र म नशा के खिलाफ चलाए जात विशेष अभियान के तहत खमारडीह थाना क्षेत्र ले लाखों रुपया के हुक्का अउ प्रतिबंधित जिनिस जब्त करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन ह आज लोकसभा म पेश करिन वित्त वर्ष 2026-27 के नौवां बजट। प्रधानमंत्री ह केंद्रीय बजट ल बतइन ऐतिहासिक, त उहें मुख्यमंत्री ह बजट ल विकसित भविष्य के दिशा म ऐतिहासिक दस्तावेज होए के बात किहिन। अउ महानदी, पैरी अउ सोंढूर नदिया के त्रिवेणी संगम म आज ले राजिम कुंभ कल्प के संग 3 दिन तक चलइया सिरपुर महोत्सव शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।